शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भवत्वयमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मावतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भवत्वयमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशं ऋतमवादिशं सत्यमवादिशं तन्मावीर तद्वक्तारमावीर आवीमाम् आवीवक्तारम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। नमो वाजेय चोदिताय चानुदिता तस्यै वाजे नमो नमो वाजे नमो वाचस्पतये नमः ऋषिभ्यो मन्त्रकृत्यो मन्त्रपदिभ्यो मामामृषयो मन्त्रकृतो मन्त्रपदयः परादु मामऋषिः मन्त्रकृतो मन्त्रपदीं परादां वैश्वदेवीं वाचमुद्यासकुं शिवावस्तायुष्टां देवेभ्यः शर्म वेदौ शर्म पृथिवी शर्म विश्वमिदं जगत् शर्म चन्द्रश्च सूर्यश्च शर्म ब्रह्म प्रजापतिः। भूतं वदिष्ये भुवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्माहमिदमुपस्तरणमुपस्तरणमुपस्तरणमे प्रजाये पशूनां भूयादुपस्तरणमहं प्रजाये पशूनां भूयासम्। प्राणापानौ मृत्योर्मापादं प्राणापानौ मामाहासिष्टं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुमदिष्यामि मधुमदिं देवेभ्यो वाचमुद्यासकुं शुश्रूषेण्याः मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोकाये पितरोऽनुमदन्तु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ तत्संयो रावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शं नो अस्तु द्विपदे शं चतुष्पदे। ॐ